शाबाश बेटा, शाबाश, शाबाश। एक बात सुन ले, एक बात गांठ बांध ले, ते लंगोट के पक्का रहिबे, तब तो मोर कृपा तोर ऊपर बने रही, अउ भगवान बजरंग बली के कृपा घलो बने रही। गुरुजी, आप संसो झन करो, मैं हा अपन लंगोट ला कभू ढीला नहीं परन दंव। मैं चलथंव गुरुजी। शाबाश, शाबाश, मोर विश्वास अइसेच रिहिस। ते तो कमाल कर देस भाई, एक बेर मारे साले सबो झन छितरा गे। हाँ भाई, उकर मन के सारा पहलवानी घुसड़ गे, पतरी चाट के। चुप! सारा बेटा हो, हमेशा उल्टा पुल्टा गोठियात रहिथव। अबे मैं हा त पैदाइशी पहलवान हंव, पैदाइशी पहलवान। कस ढेला, तोला कुछु आवाज सुनाई देथे? हाँ, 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 मोला सुनाई देथे। तहूँ ला? हाँ, हाँ, भाई तोला? मैं हा जानत हंव, ये काकर आवाज हे, मैं जानत हंव। तुमन डर्राव झन, मोर पाछू पाछू आओ, फॉलो मी। ए, चल घुच। कस रे बइला, तोला मोर से डर नइ लगे? डर? काबर? काबर के मैं भूत हंव। मैं हा तोर ले बड़े भूत हंव। सुन, मोला भूत, प्रेत, चुड़ैल अउ मसान, ये मन ले डर नइ लागय। मैं हा दुनिया भर म सिर्फ एके झन ले डर्राथंव। अच्छा, काखर से? कोनो ल बताबे झन। एती आ, वो जो दीनू काका के टूरी हे ना, शीला, ओखरे से। का? देख, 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 तैं अपन चेहरा म वो भूत वाले मुखौटा लगा के रख, काबर के तोर थोथना ले ज्यादा सुंदर तो वो मुखौटा ह दिखथे। अरे रुक तो मोर मिर्ची भजिया। आजा, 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 आजा। अरे। अच्छा। आजा, आजा। अरे, अरे रुक तो। मोर प्रतिज्ञा ला भ्रष्ट कर डारेस रे मेनका। तोला तो अपन प्रतिज्ञा के पड़े रहिथे। मोर जवानी ला तो देख, ओखर का होही? देख, देख, मैं ह भगवान बजरंग बली के भक्त हंव अउ ब्रह्मचारी घलो। एक बार में बात तोला समझ में नइ आथे का? त मैं हनुमान जी करा चल देहूं तोर हाथ मांगे बर। देख, देख, मोर माइंड ला डिस्टर्ब झन कर। अउ वइसे भी तोर बर मोर करा टाइम नइ हे, समझिस? चलथंव।